एन टी डी सी ऐं फ्रांसीसी तरक़ियाती इदारे ए एफ डी विच में गिरड स्टेशन ऐं ट्रांसमिशन लाइन जी तामीर बाबति हिक सौ असी मिलियन यूरो कर्ज़ु मुहैया करण वारे मनसूबे जो मुआदो थी वियो सयूं करण वारी तकरीब इस्लामाबाद एन टी डी सी ऑफ़िस में थी वई जंहिंमें ॿिन्ही इदारनि जा अॻवान शरीक थिया जनमें एन टी डी सी जो एम डी डॉक्टर राणा अब्दुल जबार ऐं ए एफ डी जो कंट्री डायरेक्टर शामिलु हुआ मुआदे ते सयूं कयूं मनसूबे सां पंजाब में बिजली फिरासत जे केतिरनि ई मनसूबनि में मदद मिलंदी जंहिं मां आरिफ़वाला में ॿ सौ वीह किलोवॉड जी स्टेशन खे पंज सौ केवी में अपग्रेड उन सां लॻापियल अठेतालीह किलोमीटरनि नई ट्रांसमिशन लाइन विछाई वेंदी जंहिंसां मेपको गुंजाइश में वाधारे जो सबबु बणिजंदी ऐं सारिफ़नि खे फ़ाइदो रसंदो इन सां गॾोगॾु स्यालकोट में पंज सौ केवी जी नई गिरड स्टेशन एकानवे किलोमीटर ट्रांसमिशन लाइन तामीर थींदी जेका गेप्को निज़ाम सां जोड़ी हिन कर्ज़ सां पंजाब जे वॾनि शहरनि में क़ाबिले अतमाद ज़रियनि खां बिजली फरहमी में मदद ऐं मुल्क़ में बिजली जी लाॻीती बिजली फरहमी में बि मदद मिलंदी जंहिंसां सस्ती तवानाई जी फरहमीअ में हिसेदार पिणु थींदी हिन फंडिंग सां सभ खां वॾे सनती ज़ोन ऐं रांदियुनि जे शहरु स्यालकोट खे क़ाबिले अतमाद बिजली फरहमीअ में बहितरी ईंदी मुआदे ते एन टी डी सी जे जी एम प्रोजेक्ट डिलेवरी नॉर्थ चीफ इंजीनियर सब स्टेशन डिज़ाइन चीफ इंजीनियर दासु ट्रांसमिशन लाइन प्रोजेक्ट डिप्टी मैनेजर प्रोजेक्ट मैनेजमेंट यूनिट ऐं एफ टी डी जे नुमाइंदनि शिरकत कई